वो सपना है हमार बर, ठीक है। हो जाही त आप मन बढ़िया है, आप मन अगर सपोर्ट करहू त। अउ अतका मस्त आप सपोर्ट करे हो, आप मन ज्यादा से ज्यादा मोर वीडियो ल देखे हो, वॉच टाइम पूरा करवाए हो, वॉच टाइम सब्सक्राइबर 5-6, वॉच टाइम 5-6 हजार हो गए संगवारी हो, और सब्सक्राइबर ही 1600-1700 होने वाला है, ठीक है। तो आप मन ज्यादा से ज्यादा सपोर्ट करे हो, तहे दिल से हम दोनों के तरफ से तहे दिल से, तहे दिल से शुक्रिया। जतका भी शुक्रिया करबो, ओतका कम है आप मन बर। ये मन नहीं देखन का मत के पूरा, पूरा वॉच पूरा, पूरा वीडियो वॉच करिए। हम गांव के लड़का अतका दिखाए हमें, एक ठा गांव के लड़का, गरीब लड़का, गरीब घर के लड़का आज मोर चैनल ला मैं खड़े करे हूँ, अतका बड़ा, अउ मोनेटाइज हो गए, ठीक है, होने वाला है, अभी होई नहीं है, दुआ करिहा। त गांव के लड़का कर दिखाइसे, त एकर ला आप मन ला तहे दिल से शुक्रिया है। जतका श्रेय आप मन के ऊपर जाथे, आप मन सपोर्ट करे हो, तभे मैं आगे बढ़े हूँ या बढ़ नहीं पाते हूँ। एकर ला मतलब अउ आगे बढ़ना है, ज्यादा से ज्यादा सपोर्ट बताए रखू, ठीक है। पूरा सपोर्ट करेगा। पूरा सपोर्ट। त संगवारी हो, जो कुछ रहिस आप मन ला जानकारी दे दे हूँ, ठीक है। अउ मोला सर्दी धरे, आप मन ला बताए हूँ, तब खाना पीना तो मोर तो हो गए, रोजनी खाना खात हे। त चलो मैं गोली माटी खाता संगवारी हो, काबर डॉक्टर ह दे हे खाए पिए बर, माथा थोड़ थोड़ फिर से धमकत हे। हाँ? गोली खाई, खाई, माटियो ल खाई। माटियो ल खाऊं। एक तो भाषा रथे हमर छत्तीसगढ़ी में गोली माटी खाना है के, आप मन ला भी पता होही, छत्तीसगढ़ से देखत हो ता। अगर बाहर से देखत हो तो पता नहीं होही, हम छत्तीसगढ़ी में भाई, छत्तीसगढ़ी में गोठियाथन। कैसे संगवारी हो? त देखत हे संगवारी हो, अभी मैं दू ठा गोली खाए हंव, दे डॉक्टर दे सुबह शाम वाला, ये दे सुबह और शाम के डब्बा डब्बा लिखे हे, दहू में लिखे, ठीक है। ते ह मोर रात वाला, ये दे रात के खाना खाए के। आई हे तो संगवारी हो, मोर बीपी पूरा लो हो गए संगवारी हो, चेक करवाए हे तो 80%, ओकर बाद ताकत बदे हे। ए जरा सब जतका ए गोली माटी खतम होही ना अतका, ओकर बाद एला खाए के चालू करहूँ, काबर मोर बीपी लो हो गए हे। तो चलो खाथन। तो ये दे गोली, अउ ये दे खा देथन। संगवारी हो, अच्छा बच्चा की तरह मैं खा डारे हंव, नानू वानू बच्चा में है, ठीक है, अच्छा बच्चा खाथे ना, उसने अच्छा बच्चा तो मैं खाथे, शैतानी काम नहीं करे, बढ़िया से गोली खा डारे हंव। लइका मन शैतानी करथे ना, मैं नहीं करूँ जी, मैं शैतानी में नान बुटी लइका हूँ ना। चलो संगवारी बने रह जी, अब थोकन मैं आराम करूँ, आगे देखबो, तब बनो इंतजार करो, ठीक है। त संगवारी हो, ये दे सोए रहे जी, ओतका टाइम काम ल करके, त माथा एकदम धमकत हे संगवारी हो। सूजी माटी कल देवा के आए डॉक्टर करा, तो भी काम नहीं करत संगवारी हो, मोर टाइफाइड जैसे हो गए लगत हे। इमन सब माथा धमकत हे, आँखें ह तात तात निकलत हे। कल के मैं नहाए नहीं हंव, है ना, तऊ नहीं नहा संगवारी हो, काबर के ला मोला खून चेकअप जब तक नहीं करवाहूँ ना, तब तक आराम नहीं मिले। अब सूजी देवाए हंव, नहीं माढ़ी, त समस्या वही जाथे ज्यादा मोला टाइफाइड के, टाइफाइड मलेरिया, तो ओकर मोला चेकअप करावे लगे। पानी गिरते चे, गिरते चे, छोड़ात नहीं है, छोड़ही त निकलहूँ। तब तक अब बने रहो, मैं अउ ब्लॉग नहीं शूट करूँ आगे में, थोड़ा बहुत अउ करूँ, बीच में वीडियो लेन कर दूँ। अब मोर तबीयत ठीक नहीं, और एडिटिंग भी करना पड़थे, जानत हो, आप मन ला देना जरूरी है। ओतका मोर खास अभी तबीयत बिगड़े नहीं, और ज्यादा बिगड़ जाही तब ब्लॉग भी नहीं आ नहीं पाए, ओकर लिए आप मन मोला माफी दो, कभू काल के अगर ब्लॉग नहीं, तबीयत मोर ठीक नहीं रही त, ठीक है। त चलो आगे आप मन बने रहो, देखत हन जा सकत है, नहीं सकत है, पानी गिरते चे, गिरते चे, गिरते चे, ठीक। त संगवारी हो, अभी के अराउंड 11 बज के 55 मिनट हो गए है जी। और मैं अभी सो के उठे हूँ, 2-3 घंटा सोच रहे, सोच रहे, काबर तबीयत खराब रही, आप मन ला बताए पहले अभी। अब बहुत ज़्यादा है तो साफिल बांध ले हूँ, ये दे पेन साथ पीन ले हूँ। और रोशनी अउ मैं करके जाथन सागरपाली, मोर खून ला चेक करवाहूँ के बाद, ओकर देखबो टाइफाइड का निकलथे त। और ज़्यादा से ज़्यादा मोर शिकायत टाइफाइड मलेरिया करत हे, और ओकरे बुखार मोला छोड़त नहीं, सूजी दवाई तो भी नहीं छोड़त हे। तो जतका भी मेडिसिन दे रही डॉक्टर साहब, जाबो वहाँ सागरपाली और चेक कराबो, काहे किसे देख के आबो। आज तो रोशनी भी तैयार होत हे, मोर संग में जही। तो चलो आप मन बने रहो, सीधा सागरपाली पहुँचबो तो आप मन ला अपडेट देबो। का पानी ज्यादा, बहुत ज्यादा गिरा, सुबह से गिरते चे, गिरते चे, हल्का फुल्का गिरत हे, ओकरे जात आप मन ला बता रहे पानी गिरी जहूँ के, पानी छोड़ही तो जहूँ के जी, पानी हल्का फुल्का छोड़ देसे, ओतका ज्यादा गिरत नहीं है, ठीक है। तो रोशनी मोर संग में जही देखभाल करे, अकेला मैं नहीं जाऊँ कहत हूँ। कैसे रोशनी? हाँ। जाबे न मोर संग में? हाँ, तो रोशनी भी जाहूँ कहत हे, चलो आप मन बने रहो, सीधा जाबो सागरपाली त अपडेट दे सकबो, या लास्ट होही तब देबो। मोर हालत देखा तो पूरा खराब हो गई। त संगवारी हो, फिलहाल मैं सागरपाली आ गए हूँ, बीच में वीडियो नहीं बनाए हूँ, ठीक है। बारिश होती, हल्का फुल्का, ज़्यादा कुछ नहीं होत रहिस हे। त देखो गोकुल मेडिकल, त यहाँ खून चेकअप कराबो, अब आगे आप मन ला आगे बताबो, अभी तो बता नहीं पाऊँ। तो चेकअप करवात हन, का निकलत हे, आगे आप मन ला बताबो। त संगवारी हो, फिलहाल देखो डॉक्टर बताइस हे टाइफाइड मलेरिया का का अंग्रेजी में लिखाए भाई, मैं नहीं जाना, आप मन देख के जानदार हो, जानदार हो, बाकी थोड़ा से आप मन ला बता दे हो, ठीक है। टाइफाइड और इसिनोफिलिया बता रहे डॉक्टर साहब, त हमर एक ठो डॉक्टर है गांव के, तो का जो चला तो सूजी माटी लगाबो, ठीक है। और जो कुछ भी सब्जी आप मन ला बता हो, चलो अपन बने रहो। चालू छे। तो संगवारी हो, अभी के समय संगवारी हो 3 बजे संगवारी हो, अब बहुत समय लग गए बोतल चढ़ात चढ़ात। 2, 2:30, 12-1 बजे आ गए, 2-2.5 घंटा लगिस हे बोतल चढ़ाइस हे मोला। त अपन देखे हो अभी मोर हालत ला, ठीक है। मुँह कान धोए हाँ के बढ़िया से, थोड़ा बेहतर लगत हे बोतल चढ़िस हे त। ज़्यादा बढ़ गे रहिस मीठा हा, मीठा ज़्यादा अउ खट्टा ज़्यादा हो गइस कहत हे, अउ टाइफाइड मलेरिया रहिस हे, आप मन ला बताए जो कुछ रहिस हे। अब का करब, मोर हालत ला देखत। त अभी रोशनी फिलहाल देख खाना निकालिस हे मोर बर, ये दे। त संगवारी रोशनी भी अपन खाना निकाल डारे, काबर काफी समय हो गए, 12 बजे खाए नहीं रहे हमन ह, ओहो नहीं खाए रहिस ना, महू नहीं खाए रहे, है ना। तो चलो संगवारी हो, अब ब्लॉग शूट नहीं करो आगे में, मोर हालत तो देखे छो, थोड़ा बहुत अब आराम मिलिस हे, लेटरिन भी करना पड़ही, और रात के नींद लागथे, तबीयत ठीक नहीं है, तो धीरे धीरे करे रहूँ, पहली लता तो होही, या अचानक रथिया च करहूँ तो नहीं हो सके, ठीक है। अब मोर मोनेटाइज के तो चैनल ला मोनेटाइज तो भेज दे हूँ, अब देखत हूँ कल पता मिलही 8-9 बजे कल के डेट में। अब आज तो हो गए जो कुछ होना रहिस हे, ठीक है। अगर ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, और वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, और फुल दबा के शेयर करहू भाई, और नोटिफिकेशन बेल ला ऑल करे मत भूलहू, ठीक है। सब्सक्राइब करहू तो नोटिफिकेशन बेल ला ऑल में सेट जरूर कर लूहू, तब तो मोर नोटिफिकेशन आप मन के पास जाही, मोर वीडियो ला देख पाहू पहली, ठीक है। चलो मिलथन नेक्स्ट ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय।